राम राम बे। सारे बड्डे छोटे न, सारे सुणन आले न, सारे बाहण भाई सब नै हाथ जोड़ के तहे दिल तै राम राम। अर भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै। अर भाई होली की बहुत बहुत शुभकामनाएं सारां नै, सबकी भाई होली हंसी खुशी तै बीतै। अर भाई इब थोड़े हंसी मजाक के बे चुटकुले सुणियो। एक बहू लाग्या अपणा आदमी नै कहणे, बोले, "इब की बार मैं सरपंचनी का चुनाव में खड़ी हो जाऊँ।" आदमी नै बोल्या, बोल्या, "3 साल हो गए तू मेरी जिंदगी में आके खड़ी हुई थी, अर तन्नै मेरा भट्ठा बैठा दिया। इब," बोल्या, "तू पूरा गाम का ही भट्ठा बैठाओगी के सरपंचनी बण के?" कुछ नहीं बोली वे। एक छोरा बोल्या, "ताई," बोल्या, "मन्नै लागै सै आंधी आवेगी।" तो न्यू बोली, "ए बेटा, चाहे आंधी आ जाओ, कती रांडा मरण तै तो आंधी भी ठीक सै, पर तू लिया।" वो दूसरी आंधी का था, वा दूसरी सोच गई। जूते चुराण आली नै तो साली कहैं, अर भाई जूते मारण आली नै घर आली कहैं। भलाई भाई होली आगी भाई, अर भाई इब है ना 80% तो बोल्या भाभियां की तबीयत खराब हो जा है। न्यू कहेंगी, "ओ देवर मेरा पाणी मत मार दिए, मेरा तो मोती धारा बिगड़ रहा है।" अर भाई, जो 20% बचे हैं सूट तारण आली, उनका आगे बोल्या उन देवरां का मोती धारा बिगड़्या होया हुआ है। एक छोरे की माँ बोली, बोल्या, "रे, यो होली आगी," बोल्या, "तू प्रहलाद नै लेके भाज जाइए।" तो छोरा मन में सोची, "ज्यूं तेरा ब्याह हो जा," माँ बोली, तो छोरा बोल्या मन मन में, बोल्या, "इब की बार तो प्रहलाद नै छोड़ूं कोनी, लेके भाजूंगा और किसे का लंबर कोनी आण दूं।" तो भाई असली प्रहलाद का घरां पहुंच गया। बोल्या, "ओए प्रहलाद, प्रहलाद।" ओ आया सुण के, बोल्या, "अरे क्यों आसमान ठा रहा सिर पर, के बात सै?" बोल्या, "भाई होली आगी अर मेरी माँ न्यू बोली, जै तू प्रहलाद नै लेके भाजेगा तो तेरा ब्याह हो जाएगा।" तो न्यू बोल्या, "अरे मैं प्रहलाद नी," बोल्या, "जो होली में प्रहलाद हो उसनै खातर कहवै थी।" तो न्यू बोल्या, "अरे तू ही भाज ले, के बेरा मेरा भी नाका लाग जा।" तो न्यू बोल्या, "अरे तू मन्नै लेके भाजेगा तो कुंवारा ही रहेगा, तू उसनै लेके भाज जाइए ज्यूं तेरा ब्याह हो जा।" एक छोरा होली खेलण आया, अर भाई वा आगे अड़गी सासू बहू की, न्यू बोली, "ना भाई, मैं मेरी बहू पे सीला पाणी कोनी गेरण दूं, मेरा पोता बीमार हो जा।" तो न्यू बोल्या, "ताई, पाणी तो मैं मेरी भाभी पे गेरूंगा, तेरा पोता क्यूकर बीमार होगा?" बोल्या, "भाई, तू सीला पाणी गेरेगा मेरी बहू पे, फिर मेरा पोता दूध पियोगा, बहू के सीलक लागे, फिर मेरा पोता का ताप चढ़ जाएगा।" तो न्यू बोल्या, "ताई, 2 महीने हो गए म्हारी भैंस का सीलक लाग रही है।" बोल्या, "हम सारे दूध, हम तो बीमार ना हुए।" अर बोल्या, "एक काना हट ले, क्यों नाटक कर रही है?" अर बोल्या, "खेलण दे होली।" वा बूढ़ी एक काना मारी फेंक कर अर बड़ गया भीतर। एक छोरा अर बहू न्यू खड़े थे, ले मस्ती में बालक भाई खड़े हो जाण लाग गया, वो कहणे, बोले, "आँख्यां तै मारेगी, बातां तै मारेगी?" वा माँ की ते सुणे थी। न्यू बोली, "रे थोड़े दिन डट्या रह, तन्नै लातां तै मारेगी।" कुछ नहीं बोले वे वो। बोल्या, "भाई, या ओपरी पराई अर भूत प्रेत," बोल्या, "अपणी गेल्यां लागे होए हुए हैं। कदे थमने सुण्या मुकेश अंबानी का घर का आगे कोई टूणा कर गया? सलमान खान, शाहरुख खान, भाई अमिताभ बच्चन, इनका किते ओपरी पराई हो, अक भाई संजय दत्त के किते पितर रूस रहे?" बोल्या, "कदे सुणन में आई?" कोनी आई, बात तो साची है। बोल्या, ये लुगाई भी कमाल करे हैं। जब आदमी जिंदे जी तो बोलण नहीं देंदी आदमियां नै, वो जीवैं जब तो उनकी बोलती बंद राखै। अर बोल्या, मर जा तो फिर बोल्या, उन्हें पकड़ पकड़ के लाश ना लाओगी। बोल्या, "पप्पू के बाबू," बोल्या, "एक बार तो बोल जा जांदा जांदा।" लुगाई अपणे घर आळे नै बोली, बोल्या, "घर आळे नै हस्बैंड क्यां तै कह्या करें?" तो वो बोल्या, वो आदमी नै बोल्या, बोल्या, "हंस हंस कर बैंड बजांदी रहे, हाँ, घर आळी अपणा आदमी का हंस हंस कर बैंड बजांदी रहे," बोल्या, "ज्यां तै ना हस्बैंड कहवै।" इब भाई एक न्यू कह रहे हैं, बोल्या, "मारे के घा भर जा, बोलना के ना भरे, बात कड़वी अर साची है।" एक राजकुमार था, अर तो भाई उन्हें सपना आया। सपना में उसने एक बाग दिखे, अर भाई एक सुपारी का पेड़ दिखे, अर उड़े एक पाणी का कुंड दिखे, अर एक सूर पाणी पीण आवे, अर जिसा वो तीर चलाण लाग्या जणु भाज जा। उन्नै भाई सपना तीन चार बार आया, तो उदास सा रहण लाग्या। वो बाबू बोल्या, बोल्या, भाई म्हारा तो तू एक ए छोरा, तन्नै के दुख है न्यू तो बता, तेरा दुख मेटा। तो न्यू बोल्या, बोल्या, के बताऊं पिताजी, बोल्या, न्यू और न्यू एक बाग दिखे है, अर भी कुंड दिखे है, अर सुपारी का पेड़ दिखे है, अर सूर दिखे। तो भाई बोल्या, कोई नी, यू होगा धरती पे, तो सारी धरती नी छाण मारेंगे तेरी खातिर। चौगरदी के उन्नै भाई अपने आदमी भेज दिए, घोड़े दे दे के। अर तई वो सब तो उल्टे आगे, दो जने बचे जो इकट्ठे गए। तो उनने दिख्या उड़े जो राजकुमार ने बताई थी, बाग भी है, पाणी का कुंड भी है, अर भाई वो फिर बैठे रहे, अर सुपारी का पेड़ भी है, अर ते दे बैठे तो सूर भी आया उड़े पाणी पीण। तो उन्नै आके बता दी कि भी राजा जी है इस देशा में, न्यू न्यू है फलाणी फलाणी जगह। तो राजकुमार की गेल्यां भाई वो चालदे कर दिए। तो वो तो उस राजकुमार ने छोड़ के न आ गए। वो बोल्या, हाँ, मन्नै यो बाग दिख्या करे, यो सुपारी का पेड़ यो हो दे। अर तो बैठ गया, बैठ गया तो इतने में सूर आ गया पाणी पीने। अर तो भाई जिसा तीर चलाण लग गया ना, सूर भाज लिया। तो सूर भाज लिया तो पाछे पाछे राजकुमार, आगे आगे सूर, पाछे पाछे एक सुरंग में बड़ गया, पाछे पाछे राजकुमार बड़ गया। भाजदे रहे, भाजदे रहे भाई, दिन लिकड़ आया। अर तो वा गुफा आगे एक बाग में जाके खुली। तो उड़े वा राजकुमारी अर अपनी भाभी गेल झूला झूलन लाग रही। अर तो वा बोली, भाभी, एक हाँ के दिखा तो यो राजकुमार जिसा है, फिर इस पर तो एक सूर कोन मरता, तो कौन लुगाई इसका अपना घाघरा पे बैठा लेगी ना बिछावेगी इसका तले? तो या सुन ली राजकुमार ने भी, उसका या बात चुभ गई। अर थोड़ी दूर जाके उसने सूर मार भी दिया। तो इब आ क्या करा? तो बाबू बोले, इब तो भाई राजी है, इब तो तन्नै मिल गया वो। बोले, मिल के गया बाबू, न्यू न्यू बात है, मन्नै उस फलाना फलाना देश है, उसकी राजकुमारी है, उसते ब्याह करना। न्यू बोल्या, अरे मेरा इतना बड़ा राज्य है, उसका छोटा सा, उन्हें तो हम ही नहीं ठा ल्यावांगे। अर बोल्या, तेरा तो किसे बड़े राज्य में करूँगा। तो न्यू बोल्या, ना बाबू, ब्याह करूँ तो उड़े ही करूँ। तो भाई वो छोटा राज्य था उसका, उनका बड़ा। तो भाई उन्होंने नारियल अर आदमी दे के भेज दिया। अक भाई न्यू न्यू फलाना राजा अर तेरी बेटी ते ब्याह करना चाहो उसका छोरा राजकुमार। तो उसने के चाहिए, वो तो राजी हो गया, अभी बड़ा राज्य मिलण लाग रहा मन्नै तो। तो भाई वे होगी आम, उनका ब्याह हो गया। ब्याह हो गया तो आई ना जिसी राजकुमार ने उसते नया महल बनवा के दे दिया। अर भाई ना तो जा अर ना बोले, अर पूरा दासी बांदी सारी सुविधा, पर आप कोन जा उड़ै, ना बोले अर ना दिखे। तो भाई एक महीना बीत्या, दो महीना बीत्या, न्यू करदे करदे 12 महीने हो गए। तो उसने संदेशा भेज्या अपने बाबू धोरै, बोल्या, बाबू तन्नै या के करी, मैं तो ब्याही न कुंवारी। बोल्या, मैं तो आड़ै कैद होगी। बोल्या, ना मन्नै दिख्या, आज ती शकल दिखाई, ना आया, रो सारी सुख। तो बाबू स्याणा था, अक भाई जऊँ तो बुलावांगे, तो मान लिया लड़ झगड़ के, तो वो तो बड्डा राज्य रह गए, बड्डे आदमी रह गए, हम छोटे। तो उसने छोटी छोरी का ब्याह धरया, तो ब्याह में बुलाए, अर ब्याह के रह गए दो ही दिन। अर राजकुमार स्याणा था, तो भाई अपने नौकर चाकरां ने बोल्या, भाई मन्नै इसा ऊँट ल्या दो जो दो दिन में पहुँचा दे उड़ै, सासरा का नाम लिया, फलाना फलाना राज्य में। तो भाई वह ल्याए, बढ़िया ऊँट था अपना, वो पूरी गति तो भाजण आला, तो दोनों बैठ लिए। चालदे चालदे भाई आगे चाले तो दो राह आए, तो बोल्या, इब कुण सा रास्ता छोटा पड़ेगा थारा गाम में जाण का? तो वा बोली, यू तो है छोटा, 20 कोस का, फिर इसमें तो है डाकू। अर बोल्या, वो तो लुट्टे बिना कोन जाण दे। अर बोल्या, यू 50 कोस का, इस पर चालें, इस पर खतरा कोनी। राजकुमार बोल्या, ना, 20 आले पे चालांगे, चाल, खतरा न तो मैं देखूंगा। चाल पड़े। इब वो अपने टेंट ला रहे, रात ने तो अपना मौज मस्ती करा डाकू तो भाई। अर तो उन्हें दूर ते ही दिख्या, बोल्या, हाँ भाई, ऊँट पे आण लाग रहे हैं। बोल्या, कहता हम पाछा भाज्या कर, आज म्हारे धोरै आण लाग रहे हैं। अर तो वह थोड़ी दूर रह लिए, तो राजकुमार बोल्या, जा, इसमें तो मेरी चिलम भर के ले, अंगीठी अंगाठी ला रखी, तंबू ताण रखे, धन माल अपना कट्ठा उड़े करे हुए। अर ते वो बोल्या उसने, डाकू ने बोल्या, भाई, जनानी आवे है, अरे थोड़ा ख्याल रखिए। तो डाकू हाँसे, बोल्या, हमने म्हारे के नियम है, म्हारा कोई नियम नहीं डाकुआं का। तो भाई वा जिसी उनके नेड़े ही जा लिए ना, उसने एक तीर छोड़ दिया उस अंगीठी में। अंगीठी में तो अंगारे भाई उनके टेंट में तंबू में लाग गए, तो वो तो आग लागणी ही लागणी, आग लाग गई और सारा धन माल लाग गया जलन। वो तो बुझाण मंडगे अर वा अपणे चिलम भर के आगी, अर बैठा के ऊँट पर चालदे बणे। तो पाछे वो लाए फेर उनने भी अपणे ऊँट। तो वो डाकू बोल्या, बोल्या, "तू इसा मर्द है तो डट अर लड़ाई कर जब बेरा लागा।" न्यू बोल्या वो राजकुमार, बोल्या, "भाई बियाबान में ते के लड़ाई करूँ, कोई गाम आ लेण दे नेड़े।" तो नेड़े सी गाम आण दे, उसने तो अपणा ऊँट फेर लिया। और राजकुमार था, उन तो सारे अभ्यास है, उन्होंने तो मारे तीर उसके सारे, वो मार दिए डाकू के साथी, अर डाकू की मारा जांघ में तीर। अर फेर जाकर उसकी छाती पर पाँ धर के बोल्या, "इब बोल।" बोल्या, "हाँ भाई, मन्ने पहली बार मर्द मिल्या है।" अर वा सुणे राजकुमारी भी, अक ओहो, यो सै तो मर्द ए, फेर मेरे पर कोई न कोई गलती जरूर हो रही है। तो अपने बैठ के फिर चाल पड़े। उसका बाबू ने बेरा, इब वो इसा बाग में ठहरा दिया राजकुमार। उन्होंने तो सोची तेरी बेटी ती दुहाग दे रख्या इसने। अर तो उस बाग में शेर आया करदा, आदमखोर है भाई, इन खा जाएगा, रांद कटेगी। अर भाई वो तो उड़े ठहरा दिया, अर वा घरां गई तो फेरे होण लाग रे। अर फेरां पे के देखे, एक मूसा आवे अर वो चावल का दाना ठा के भाज जा, दो तीन बार कर ली। तो जो फेरां पे बैठा था, जो वो भी राजकुमार ए था, तो उन्हें एक जूता काढ़ के उसका धे मारा, वो मर गया। मरदे वो सारे बोले, "राजकुमार की जय हो, राजकुमार की जय हो।" और तो ये उसने सोची, इसने तो एक छोटा मूसा मारा तो ही जय जय, और मेरा घर आला तो बोला डाकू ने मार के आ रहा है। तो भाई इतनी सोच के वा मन में सोच रही थी कि भई तेरे पर गलती तो हो ही रही है। और भाई थाल सजा कर रोटियां का अर लेकर चाल पड़ी, और थोड़ी थोड़ी बूंद आवे, बिजली चमके, और राजकुमार बैठा उड़े। उसने भी न्यू परछाई पड़ी, बिजली का चमका में लुगाई आवे है। तो बोल्या, सोची कदे डर जा। तो न्यू बोल्या, बोल्या, "आड़े गधा मरया पड़्या, थोड़ी ध्यान तै आइए।" तो देख कदे भी डर जा। तो वा गई नेड़े, तो भाई उसने पिछाण ली, अक या तो राजकुमार है, और उसने भी पिछाण लिया। तो वा न्यू बोली, "देखे, तू पहले तो मेरी गलती बता, के हो रही है?" तो बोला, "कुछ नहीं।" बोला, "ले रोटी खा।" मैं घाघरी, वो बैठण खातर न्यू न्यू देखण लग गया ना, आखिरी तो या है। न्यू बोले, "मेरी घाघरी के पर बैठ जा।" वा घाघरी बिछा दी एक साइड की। न्यू बोले, "आज तू या 12 महीने पहले बिछा देंदी तो क्या अपने रोला होना था।" जब उसका याद आई अक ओहो, यो तो वो बोल मार रख्या, तो बोला, "बोलां के घा भर जा, मारे हुए का घा भर जा, बोलां का ना मरे भाई, या बात सच्ची है।" जय हरियाणा, जय हरियाणी भाषा, जय हिंदुस्तान, सब ने राम राम। पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो।